ब्रेकिंग न्यूज़ नाज़रीन। खिपरो में गुरबत ऐं बेरोज़गारी खां तंग अची 5 ॿारनि जी पीउ आपघात करे छॾियो। खिपरो वाक़े बाद पोरियत जे घर में कोहराम मची वियो। गुरबत ऐं बेरोज़गारी खां तंग अची 5 ॿारनि जी पीउ दारशी वल्द मन रूपो कोहली आपघात करे छॾियो। पोरियत जो इलाज ज़रूरी कार्रवाई लाइ अस्पताल मुंतक़िल कयो वियो। ब्रेकिंग न्यूज़ नाज़रीन, जेका हिकु दफ़ो ॿीहर दोहराईंदा हलूं। खिपरो में गुरबत ऐं बेरोज़गारी खां तंग अची 5 ॿारनि जी पीउ आपघात करे छॾियो। वाक़े बाद पोरियत जे घर में कोहराम मची वियो। गुरबत ऐं बेरोज़गारी खां तंग अची 5 ॿारनि जी पीउ दारशी वल्द मन रूपो कोहली आपघात करे छॾियो। पोरियत जो इलाज ज़रूरी कार्रवाई लाइ अस्पताल मुंतक़िल कयो वियो। मज़ीद ख़बरनि ऐं तफ़सीलात लाइ विज़िट कयो असांजी वेबसाइट www.awamiNewsHD.com ऐं ॾिसंदा रहो अवामी न्यूज़ HD।